नमस्कार दोस्तों, राजकरण प्रजापति यूट्यूब चैनल पर आपका हार्दिक स्वागत है। आज मैं आपके लिए लाया हूँ अपनी मायड़ भाषा में एक हास्य कविता, जो कि आपको हंसा हंसा कर लोटपोट कर देगी, जिसका शीर्षक है थारे लागी के हो। अब मैं कविता सुना रहा हूँ आपको। एक दिन घर का मने बोल्या, बोले, थे डांगरां ने पाणी प्या ल्याओ। मैं कह्यो, प्या ल्याऊंगा। मैं गा के कन्ने गयो, गा मेरो चिमक के तुड़ागी, सारा ही भैंस बंदरी बाई खूंटो पड़ागी। मैं बांगे गैल भाज्यो, आखड़ के पड़ गयो। घर का देखे तो जी लिकड़ गयो। मने कन्ने आगे बोले, थारे लागी के हो? मैं कह्यो, लागी करे कोनी है के। एक दिन घर का मने बोल्या, बोले, थे घास पाड़ ल्या द्यो। मैं बोल्यो, पाड़ ल्या दूंगा। मैं लेगे दांती चादर चाल्यो, और रोटी आलो झोलो खाख में घाल्यो, और मैं जाके खेत में सो गयो। घरे आयो जद की मोड़ो ही हो गयो। जो घर का बोल्या, तू घास तो ले आयो ही कोनी। मैं बोल्यो, ल्यावे के हो, घास मैंने पायो ही कोनी। इतने में घर का हाथ में बेलन छूट गयो, और वो बेलन मेरे माथे में लाग्यो, माथो फूट गयो। घर का बोल्या, थारे लागी के हो? मैं कह्यो, लागी करे कोनी है के। एक दिन घर का बोल्या, बोले, थे खेत देख आओ। मैं बोल्यो, चाली जाए कोनी। बोले, घिसाला गाडे पर चढ़ जाओ। मैं घिसाला गाडे पर चढ़ गयो, आखड़ी लागी जद गुड़ गयो। और बा सांड भाजी नीचे पड़ गयो, पड़ता ही मेरो रेते में मुंह चाल गयो। घर का जी हाल गयो। मने कन्ने आगे बोले, थारे लागी के हो? मैं कह्यो, लागी करे कोनी है के। एक दिन घर का बोल्या, बोले, थे जंटिया छांग द्यो। मैं बोल्यो, छांग दूंगा। मैं लेगे कुहाड़ी जंटिया के ऊपर चढ़ गयो, और एक सुक्को जो ठूंड हो, वो मेरी कड़िया में गड़ गयो। और जंटिया के ऊपर मेरी झुझनी छूट गई, इतने में पगा तला में एक डाली टूट गई। मैं नीचे पड़्यो, धड़ाको उठ्यो, मने पाणी पियो जदी मैं चेतो होयो, फिर मैं उठ्यो। तो घर का बोले, थारे लागी के? मैं कह्यो, लागी करे कोनी है के। एक दिन घर का बोल्या, बोले, थे बिलोणो बिलो ल्यो। मैं कह्यो, बिलो ल्यूंगा। मैं बिलोणो बिलोण लाग गयो, वो घी आयो ज्यूं सारो ही खा गयो। कई देर पछे घर का बोल्या, इब तो इने छोड़ द्यो चाहे। मैं बोल्यो, झाकरिए ने तो फोड़ द्यो चाहे। घर का बोल्या, क्यों? मैं बोल्यो, घी कोनी आवे ज्यूं। इतने में नेतरे की डस टूट गई, मैं गेला न गुड़ियो, जे मेरी कुणी फूट गई। तो घर का बोल्या, थारे लागी के हो? मैं कह्यो, लागी करे कोनी है यहाँ। घर का बोल्या, बोले, थारो की कोनी होवे, थे माचा पर रह करो। मैं बोल्यो, बणगी मौज, मने काम ही ना कही करो। मैं माचा पर सुत्यो सुत्यो विचार कराओ, कदे जीवो, कदे मराओ। मैं थोड़ी सी देर आंख मीच ली, इतने में घर का आगे मेरी चादर खींच ली। मैं चिमक के नीचे पड़ गयो, घर का देखे मैं तो जी लिकड़ गयो। घर का बोले, थारे लागी के हो? मैं कह्यो, लागी करे कोनी है यहाँ। आशा करता हूँ मेरी कविता आपको पसंद आई होगी, आपको हंसी भी आई होगी, और मेरे चैनल राजकरण प्रजापति को सब्सक्राइब कर दें, अभी कर दें। जय हिंद, जय भारत। और आने वाले समय में मैं आपको और कविता बना करके भी सुनाऊंगा।